तो ऑफिस से भाळ के तो अपनी औलाद सुधरी। मालिक परमात्मा जो कुदरत रची है, ईश्वर परमात्मा अपन का चीज री कमी है, अपन का चीज री कमी नी दीदी मालिक है। ओ बगीचो जो रचियो है वन्ना रे माय सबती मोटू महामानव रूप इंसान देवता ओपरो पद है। ऑफिस आ जे चीज खोटे खान पान अगर करे यो, तो पछे अपने पूरे जिंदगी केरी रही। आत्मा सो परमात्मा, अने देह रे माय अन्न, जल, फल, फ्रूट, मेवा, मिष्ठान, काजू, बादाम, सीरा, हलवा, सब कुछ अपन ने मालिके दीदू है। फिर भी एक अभी भूरा जीव ने, एक अनबोलो जीव जो वो देवता है, जो अपन देह है, ने वणी जीव ने ऑफिस कत्ल करे ने वण ने अपन यानी पेट रे माय ने आत्मा रे माय अपन नोखो, वो अच्छो नहीं है। अगर आसपास में भी कोई भी अपना सर्कल में कोई भी भाई सर्कल कोई भी है, अने आ जो खोटे खान पान खातो है, तो वणने भी आप छोड़ावणा री कोशिश करो। साथ ही मात पिता रो भी गुण नहीं भूलवा जोईता। आज अपनी माए आपने 9 महीना गर्भ रे माय राखिया। विचार करो अपनी बात रे माथे। आज की तारीख में माँ बापे का होची वई कि मारो बच्चो जी जी मोटो वई, मूं पढ़ाऊं, कराऊं, लगन कराऊं, स्कूल जाई, नौकरी जाई, सब कुछ मोटो वई जी कमान लावी, तो कुछ मोरी भी सेवा वई। वो माँ बापे मन रे माय विचार कीधो। आज की तारीख में अपने घर में घणा एरी किस्सा बने के वहू आवे री घर में, तो वणन का के डोकरा गड्डा रो वणी हिसाबी नड़े वणन। ते वो दीकरो कमाई ने आवे, होस का जो दररोज बबाल वे, दररोज बबाल वे। तमे आ मूकी दो ने, आ गड्डा में मूकी दो ने, आ डुआ गड्डा ने आपणे ना फावे, आपणे ना मेल ना खाए। हवे वे डोकरा गड्डा जी वे जे दीकरो आवे, ये हमें रोज कंटारे वणी ब्योरे थी, रोज कंटारे के हमें करनो का के मारे। तो विचार करजो, आपे भाविक भगत भाविक देवता हो, अपना माँ बाप ए तीर्थ स्वरूपी, ए चार धाम ही। आज कदी भी आप धंधा माथे, नौकरी माथे कटे भी जाओ, ने शाम रा घरे आओ, 5-10 मिनट पहला आवे ने पहला अपने घर री औरत नारी ने पूछो कि भाई, माई बापा ने रोटी दीदी के नी दीदी, खवराई के नी खवराई? अगर वो कहे कि ना मैं खवराई, पापा मम्मी ने खवराई रोटी, बहुत धन्यवाद है। अगर और भी 5-10 मिनट आपने टाइम मिले तो आपणे माँ बाप रे गोड़े एक 10-15 मिनट भी परा बेहो के, तो माँ बाप रे कोई भी बीमार भी रहे के तो आज लोग बीमार तो ईस पे जाए। तो दीकरा ने होसवू जोजे कि वो अपने माँ बाप रे गोड़े हमेशा टाइम मिले, टाइम माथी काढ़े, बच्चों ने रमारो, पोतरों ने रमारो, पण अपने माँ बाप रे गोड़े 5-10 मिनट टाइम लेनो, तो माँ बाप रे घर में कदी माँ बाप ने बीमार नी वे, ने वे सुखी वे कि ना मारे दीकरो पूछ पाछ करे रियो बावजी। जको ए चीज होसवा री ही, जको खूब सेवा करो माँ बाप रे, चार धाम ही। बोलिए मात पिता सतगुरु देव की जय हो। वारी खर गुमार क्यों खाते, और मरण दिन के राते। वारी गुमार क्यों खाते, और मरण दिन के राते। वारी मकर मार क्यों खाते, और मरणो दिन के राते। वारी मकर मार क्यों खाते, और मरणो दिन के राते। वारी पूर्ण नरक तर गेला, और आज कई फंक्शन में हो? बोलिए श्री नाकलांग देव की, गौ माता की जय हो। मात पिता सतगुरु देव की जय हो।